छत झलक के लिए एक आवाज कटी पर সিটকে বলে সিটকে কিন্তু ও সাইড হবো প্ল্যান কাটে সিটকে चलो लपदा आगे कर আগৰ বহি থকা পিছমান দেখা পাৰা एक शॉट फायर फिर भर चलो लपदा आगे कर प्रेस कर एक शॉट फायर फिर भर चल लपदा आगे कर प्रेस कर एक शॉट फायर खाली कर बाजू छत चुपड़े